पिता, अस अज्ज दे वचनें आस्तै शुकराना करने आं, कन्नै साकी भरोसा ऐ ओह् बड़ा गैह्रा असर पांग लोकां दे जीवना पर। अस जानने आं कि शैतानै गी आग बबूला करना ऐ, कि'यां कि ओह् चाह्न्ना ऐ अस परेशान रहिए, बुरा बर्ताव करन। पर तुं'दा शुकराना प्रभु कि तुसां साढ़े आस्तै जेह्ड़ा है, ओह् हर चीज तो म्हान ऐ जेह्ड़ा दुश्मन दे अल्ल ऐ। आमीन। खरा तां, तुसां चों बड़े सारे कल राती इत्थै हे, कन्नै कि'यां कि केई बारी बराबरी दे चरण तक पुज्जना मुश्कल होना ऐ, जे इक दो सभावां छुट्टी जान तां। पर में तुआकी संक्षेप च याद कराना चाह्न्नी आं कि अस यशायाह चों बुनियादी वचन सखा दे हन, माफ करो, इफिसियो 1:17-19 तो, जित्थै पौलुस ने प्रार्थना करी कि गिरजे गी उजाला कन्नै ज्ञान प्राप्त होए प्रभु कन्नै उन्हां दी पछान दे बारे, कि ओह् प्रभु गी जाने, कन्नै उन्हां गी तुसां दे बुलावे तो जेह्ड़ी उम्मीद है, उसदा उजाला कन्नै ज्ञान प्राप्त होए। ओह् सराहनीय कम्म जिदे आस्तै मसीह ने उन्हां गी सद्देआ ऐ, ओह् शानदार जीवन जिस आस्तै उन्हां गी सद्देआ गेआ ऐ, कन्नै ओह् जगीर गी समझी लैन, अपनी जगीर गी। जगीर ओह् होंदी ऐ जेह्ड़ी तुं'दे गी दित्ती जंदी ऐ, एहो जेही कोई चीज जेह्ड़ी कुसै होर ने कमाई होंदी ऐ कन्नै तुसां गी तोहफे च मिली ऐ। पौलुस ने गलाया ऐ, मेरी प्रार्थना ऐ कि तुसां गी उसदा ज्ञान मिले जेह्ड़ा मसीह च तुसां दा ऐ। उसदे बाद आयत 19 च उन्हां ने प्रार्थना करी कि ओह् उसदी जाने जेह्ड़ी उन्हां गी उपलब्ध ऐ, उन्हां गी कन्नै उं'दे आस्तै बी मसीह दे द्वारा। सो उन्हां च जेह्ड़ी साढ़ी जगीर दा हिस्सा ऐ, एह् ऐ शांति। में सच गलानी आं, में पक्का फैसला करी लेआ ऐ कि शांति दे बिना जीवन जीना सार्थक नेईं। मिगी खुशी ऐ कि मेरा बचाव होआ ऐ, पर में सच आखनी आं, जे में धरती पर हर दिन चिंतित, परेशान कन्नै बेचैन रौह्ना आं, तां में एह् चंगी तरह एह् तौले प्रभु अल चली जांग। में अपने जीवनै च बड़े साल दुखी होई के गुजारे। में इक मसीह दे तौर पर अपने जीवन दे बड़े साल दुखी होई के गुजारे, कि'यां कि मिगी ओह् शांति पानी निं औंदी ही जेह्ड़ी मसीह द्वारा मेरी ही। में अज्ज तुआकी दस्सना चाह्न्नी आं कि तुआकी अग्गें तो शांति दे आस्तै प्रार्थना करन दी लोड़ निं ऐ। उन्हां चीजां दी आस्तै प्रार्थना बंद करो जेह्ड़ियां पैह्ले तुं'दे अल न। कन्नै प्रभु तो प्रार्थना करो कि तुसां इस बारे च ज्ञान देन जेह्ड़ा उन्हां च तुसां दा है। कन्नै तुसां गी एह् सखान कि आत्मा च कि'यां चलना ऐ, कन्नै आत्मा च कि'यां रैह्ना ऐ, कैंकि तुसां दी आत्मा च जेह्ड़ा ऐ, ओह् हर दिन जीवन च तुसां दे प्रयोग दे काबल होए। तुसां चों किन्ने मनदे होन कि मसीह होन दे कारण प्रभु तुसां च रैह्ने हन? तुसां एह् मन्नेओ? खैर, में इक ज्ञान दी गल्ल दस्सनी आं। जे प्रभु तुसां च हैन, तां उन्हां च जेह्ड़ा ऐ, ओह् तुसां च ऐ। तुसां दे अल ओह् सारा ऐ जेह्ड़ा उं'दे अल ऐ। सो, उन्हां दी ओर तुआकी फ्री गिफ्ट मिलना ऐ, कन्नै ओह् इस्तेमाल दे आस्तै होंदा ऐ। ओह् शांति दे राजकुमार हन, ओह् धर्म दे राजकुमार हन। ओह् सचमुच खुश दिल, खुशी तो भरपूर हन। प्रभु दा राज्य चीजां निं हन, ओह् हन धर्म, शांति कन्नै नंद सुच्ची रूह च। धर्म, शांति कन्नै नंद सुच्ची रूह च। में निं समझदी कि तुसां दे कोल शांति ना होए, नंद बी ना होना। इस आस्तै में अज्ज रात तुसां तो थोह्ड़ी गल्ल करंग, में इस आस्तै जरा ज्यादा गल्ल करंग कि तुसां दे नाल शांति रैह्ना किन्ना जरूरी ऐ। बड़े लोकां दे अंदर अंदरूनी लड़ाई छिड़ी होंदी ऐ। लोक फिर बी उसी दबाई के मुस्कराई सकदे हन, बाहरी रूपे तो सज्जी के गिरजे जाई सकदे हन, पर उस तो उन्हां दे दिल च जेह्ड़ा चला दा होंदा ऐ, उसदा पता निं चलदा। में सच गलानी आं, बड़ा वधिया होंदा ऐ जिसलै तुस शांति दा नंद लेई सकदे ओ अपने जीवने दे हर दिन। यशायाह 54:17 च आओ, इस सराहनीय वचन गी पढ़िए, जिसने तुसां सारे जानने ओ। जिन्ने हथियार तेरे नुकसान दे आस्तै बनाए जन्ने आ, उन्हां च कोई सफल निं होंग, कन्नै जिन्ने लोक मुर्दे होई के तुसां पर नालिश करन, उन्हां सारेआं तो तू जित्ती जांग। विस्तृत बाइबल यूनानी ने विस्तार करी के गलानी आ, एह् शांति, धर्म, सुरक्षा कन्नै विरोधियां पर जित्ती जगीर ऐ प्रभु दे सेवकां दी। सो, तुसां दी जगीर च शामिल हन शांति, धर्म धर्म, जेह्ड़ा ऐ प्रभु दे कन्नै धर्मी ठैहराए जान दी सुरक्षा। तुसां च आत्म विश्वास दी कमी निं होनी चाहिदी। तुस सुरक्षत होई सकने कन्नै अपने गी मसीह च पछानी सकने ओ। तुस निडर, ताकतवर होई के, निडर होई के जियो, कन्नै सारे दुश्मनां पर विजयी होई सकने ओ। एह् प्रभु च तुंदी जगीर दा इक हिस्सा ऐ। हुन यशायाह 9 च असां ओह् वचन उप्पर लगाने आह्ले आं, साकी सारेआं गी लगान दी जरूरत निं हुंदी, पर में चाह्न्नी आं कि तुस इन्हां गी दिक्खो। यशायाह 9:6-7, कि'यां कि साढ़े आस्तै इक बच्चा पैदा होया, साकी इक पुत्तर दित्ता गेआ, कन्नै प्रभुता उसदे कंधे पर होंग। में निं मन्ननी आं ओहो जेही प्रभुता दी गल्ल होआ दी जेहो दी सरकार हुंदी ऐ। मेरे विचारें ने एह् साढ़े जीवना पर राज दी गल्ल होआ दी ऐ। सो, प्रभुता उसदे कंधे पर होंग, कन्नै उसदा नां अनोखी योजना करने आह्ला, पराक्रमी प्रभु, अनंत काल दा प्यो, कन्नै शांति दा राजकुमार रक्खेआ जांग। उसदी प्रभुता हमेशा बधदी रैंह्ग, कन्नै उसदी शांति दा अंत निं होंग। हुन इत्थै रुकी के अस इ'दे बारै सोचने आं। तुंदे जीवने च जिस हद तक उंदा प्रभुत्व बढ़गा, तुसां उस हद तक शांति दा नंद लैंग। जे प्रभु गी तुसां दे जीवन च तुसां दे विचारां कन्नै भावनावां पर थोड़ा कंट्रोल करन गी मिलना ऐ, तां तुस कदें-कदें थोड़ी ज्यादा शांति मसूस करंग, पर तुस उन्हां गी अपने उप्पर जिन्ना ज्यादा कंट्रोल करन देंगे, जिन्ना ज्यादा प्रभु तो सैह्मत होंग, तुस उन्ना ज्यादा उंदी तरह सोचंग, बर्ताव करंग, इच्छा करंग, गल्लां करंग, तुसां गी उन्ना ज्यादा शांति होंग। मिगी 1 मिंट रुकी के तुसां गी पुच्छना ऐ, केह् तुस शांति चाह्न्ने ओ अपने जीवने च? कि तुस उसने इन्ना चाह्न्ने ओ कि जे तुसां अज्ज मेरे स्नेह तो जानगे कि तुसां च कुछ चीजां बदलने दी जरूरत ऐ, तां तुस ओह् करंग? कि'यां कि में तुसां गी दस्सी सकनी आं कि शांति तुसां दी ऐ, ओह् प्रभु दी तरफों इक तोहफा ऐ, पर तुआके ओह् तोपना पौंग, कन्नै उसी प्राप्त करना सिक्खना होंग। जिसलै में आखर फैसला करेआ कि में बड़ा सैह्न कीता, कन्नै हुन में ओह् करन आह्ली आं जेह्ड़ा जरूरी ऐ एह् जानने आस्तै कि मेरे शांति चुरा दा, कि'यां कि शतान शांति चुरान आह्ला ऐ। कन्नै मेरी गल्ल याद रक्खो, ओह् जानना ऐ कि तुसां पर कु'न-कु'न जेहा तरीका सफल होंग। ओह् जानना ऐ असां चों हर इक गी केह् परेशान करना ऐ। कन्नै दुख एह् ऐ कि ओह् बड़े सारे तरीकेआं द्वारा साकी असां तो बेहतर जानना ऐ। पर तुस सिक्खी सकने ओ ओह् चीजां कु'न जेहियां हन जेह्ड़ी तुंदी शांति चुरांदी ऐ, कन्नै तुस अपने जीवन च तालमेल बिठाई सकने ओ, कैंकि आइंदा ओह् सारियां चीजां तुसां पर, मिगी भरोसा ऐ कि तुस दिक्खने आह्ले ओ। कुछ एहो जिहियां गल्लां हर इक दिखगा, कन्नै एह् लग्ग लोकां दे आस्तै लग्ग-लग्ग गल्लां होंग, पर अज्ज इत्थै तो जान तो पैह्लां तुस बड़ी सारी गल्लां समझगे। जिन्ना कि दिक्खी के तुस गलांगे, "चलो, में बाद च गल्ल करगी।" केह् तुस जानदे ओ कि तुस उस तो कुछ ज्यादा शांति पाई सकदे हन जे तुस सिर्फ अपने कम्में तो कम्म रखगे? अपने कम्में तो कम्म रक्खो। मेरा मतलब एहो जेहा होंदा ऐ कि तुस दूजेआं दे मामले च दखल देन दी कोशिश करने ओ, कन्नै तुसां दे अपने जीवन दा बुरा हाल ऐ। में बड़ी उतावली रैंह्दी ही, हर चीज च शामिल होना चांह्दी ही। मिगी सारेआं गी एह् दस्सन च खुशी होंदी ही कि उन्हां गी अपना जीवन कि'यां चलना चाहिदा ऐ, कन्नै हर समें मेरी शांति चुराना ऐ। में सच्ची बड़ी कोशिश करनी ही, कि'यां कि मेरा शामिल होने दे प्रति झुकाव हा। इस आस्तै हुन में सच्ची बड़ी कोशिश करनी आं। में अपने गी एह् बी गलानी आं, "जायज, तुसने इस तो कुछ लेना देना निं ऐ।" हुन मेरे अल एहो जिहियां गल्लां दे केई पन्ने हन जेह्ड़ा में अपने जीवन गी दिक्खी के सिक्खी सकनी आं। मिगी एह् बदलने दी लोड़ ऐ, कैंकि शांति दा नंद उठाई सकां। पर हुन में शांति पसंद करंग, तुसां दे कम्म च शामिल होने दी बजाए। ओह् बिल्कुल सार्थक निं होना। में सब कुछ अजमाया ऐ। में फिरी तो उस पर्वत दे इद्धर-उद्धर निं घुमदी रैह्ना चाह्न्नी। केह् कोई आमीन गलांगा? इफिसियो 2:14 च में चाह्न्नी आं कि तुसां ओह् दिक्खो, कि'यां कि मिगी उस तों आशीष मिलनी ऐ। कि'यां कि उत्थै ही खुद असां दा मिलन ऐ, असां दी एकता कन्नै मिलन दी ताकत ऐ, जिसने दोवां यहूदियां कन्नै गैर यहूदियां गी इक शरीर करी लेआ, कन्नै लग करने आह्ली दीवार गी, जेह्ड़ी बश्कार ही, ढाई दित्ता, खत्म कन्नै समाप्त करी दित्ता। मिगी एह् प्यारा ऐ। असां लोकां दे विच अनबन तो कि'यां छुटकारा पाई सकने हन? एह् समझी के कि ओह् साढ़ी शांति कन्नै एह् ऐ कि उन्हां ने तोड़ी दित्ती ऐ लोकां गी लग भागां च बंटने आह्ली दीवार। अस अपनी तुलना कुसै तो करे बिना अपनी पछान दे बारे च शांत रेही सकने हन। कि'यां कि सच्च तां एह् ऐ कि ध्यान तो दिक्खने पर साकी कोई अलगाव निं दिक्खना। कि'यां कि असां दा पूरा मूल कन्नै कीमत उस पर निर्भर ऐ जेह्ड़ा असां मसीह च हन, कन्नै कुसै चीज पर निं। साढ़ी पढ़ाई दा स्तर जां अनपढ़ होना साकी छोटा निं बनांदा। अस छोटे बड्डे निं बनदे अपनी खाल दे रंग जां अपने गाने दी काबलियत जां प्रचार करन दी काबलियत तो जां अपने रंग तां एह् सब गायब होई जंदे हन। एह् सारियां चीजां साकी बंडी दिंदियां हन कन्नै इक दूजे दे प्रति शत्रुतापूर्ण बनांदियां हन। यीशु च असांगी तोड़ी दिंदे हन कन्नै ओह् साकी शांति दिंदे हन। तुस इसदा मतलब जानदे ओ? में सब ने दोस्ती ने रेही सकनी आं, क्योंकि में जानदी आं मेरा मूल कन्नै कीमत मसीह च ऐ, कन्नै उं'दा मूल कन्नै कीमत मसीह च ऐ, कन्नै मिगी उं'दे कन्नै मुकाबला करन दी जरूरत नेईं ऐ। मिगी कोशिश नेईं करनी उ'नां तो बेहतर बनन दी, उ'नां तो ज्यादा बनन दी। मिगी आइंदा उ'नां सारियां गल्लां च नेईं पौना। असां की आइंदा उ'नां लोकां तो जलन दा नफरत नेईं करनी जिन्हां दे अल असां तो ज्यादा या जिन्हां दे अल ओह् ऐ जेह्ड़ा साकी चाहिदा ऐ। जे तुस इक बिन ब्याही औरत ओ, कन्नै तुस 20 बारी दुल्हन दी स्हेली बने ओ, कन्नै तुस उस तो बड़ा तंग आई गे ओ, कन्नै हुन तुसदी सब तो प्यारी स्हेली दा ब्याह होआ दा ऐ, कन्नै हाले तक तुसां दा नंबर निं आया ऐ। सच्च तां एह् ऐ कि तुसां की जलन ऐ, कन्नै तुसां की नाराजगी होने लगदी ऐ, कन्नै तुसां की कुछ समझ निं औंदा। तुं'दे की शायद नौकरी निं मिला दी, कन्नै तुसां ने होर लोकां की नौकरी मिलन दिक्खी ऐ, पर तुसां हाले तक तोपा दे ओ। बड़ा आसान ऐ जलन करना कुसै ऐसे आदमी तो जिस अल एहो जेहा कुछ होना ऐ जेह्ड़ा अस चाह्न्ने आं कन्नै साढ़े अल निं होंदा। पर आइंदा साकी जलन करन दी लोड़ निं, कि'यां कि प्रभु दे अल असां सारेआं दे आस्तै व्यक्तिगत योजना ऐ। उं'दे अल तुसां आस्तै इक युक्ति ऐ, मेरे आस्तै इक युक्ति ऐ, प्रभु अल तुसां आस्तै इक समें ऐ, उन्हां अल मेरे आस्तै इक समें ऐ, उं'दे अल तुं'दे आस्तै इक तरीका ऐ, उं'दे अल मेरे आस्तै इक तरीका ऐ, कन्नै मिगी अपनी शांति बनाए रक्खने दे आस्तै सिर्फ एह् गलाना ऐ, में तुं'दे आस्तै बड़ा जोश च आं। चाहे में गलांदे समें मसूस निं करा दा, पर में भरोसे द्वारा इक करी के मसूस होने दा इंतजार करी सकनी आं। में तुं'दे आस्तै बड़ा जोश च आं। में प्रभु पर भरोसा करा दी आं कि ओह् मेरे जीवन च ओह् करंग जो चाह्न्ने हन, अपने तरीके तो, अपने समें पर। जलन की अपने की कच्चा निं खान देओ। खुश रैह्ना सिक्खो। उन्हां लोकां आस्तै जिन्हां की आशीष मिली ऐ। प्रभु इस तरीके तो साढ़ी समझदारी परखदे हन, कन्नै एह् बिल्कुल सच्च ऐ कि ओह् तुं'दे जीवन च कुसै एहो जेहे गी लेआंग जिं'दे अल ओह् ऐ जिसदी तुसां की जरूरत होंग, कन्नै ओह् एहो जेहा होंग जिसने तुसां की आशीष दे लायक समझेआ होंग। इस तो साढ़ी नफरत होर ज्यादा बधी जंदी ऐ। स्हेई? में अज्ज तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि नफरत बुरी हुंदी ऐ, बुरा हुंदा ऐ, कन्नै जिल्ले तक तुस उन्हां लोकां दे आस्तै खुश निं हुंदे जिन्हां गी ओह् मिलदा ऐ जेह्ड़ा तुस पाना चांह्दे ओ, कन्नै प्रभु पर उं'दे समें पर तुआकी देन दे आस्तै भरोसा निं करदे, तुसां गी शायद कदें ओह् निं मिलग जेह्ड़ा तुस चाह्न्ने ओ। अपने बक्खे बौहे आदमी पासै मुड़ी के आखेओ, "एह् वधिया प्रचार ऐ ना?" फिलिप्पियो 4:6-7। कुसै बी गल्ल दी फिकर ना करो, पर हर गल्ल च तुं'दा निवेदन प्रार्थना कन्नै विनती द्वारा धन्नवाद कन्नै प्रभु दे सामने हाजर करेआ जाए, तां बी प्रभु दी शांति, जेह्ड़ी समझ तो बिल्कुल परे ऐ, तुं'दे दिल कन्नै तुं'दे विचारां च मसीह यीशु च सुरक्षित रैह्ङ। तुसां चों केह् करन दी उम्मीद होंदी ऐ जिसलै तुसां गी कुछ चाहिदा जां कोई जरूरत होंदी ऐ? प्रार्थना कन्नै आभारी होन दी। अपने जीवन च कुछ तुप्पो जिदे आस्तै आभारी होई सको। आभारी मनुक्ख बड़ा ताकतवर हुंदा ऐ। अपने तो संबंधित हर आदमी दी बुराइयां पर ध्यान लाना बंद करो, कन्नै अपने कम्म दी बुराइयां पर। कुछ लोक जेह्ड़े अपने कम्म दे बारे बड़ी शिकायतां करदे हन, हुन उसने गवाई के दोबारा पान दे आस्तै कुछ बी करन आस्तै त्यार हन। में निं जाननी एह् कित्थों सुज्जेआ ऐ, पर एह् सच्च ऐ ना? मेरा मतलब, तुस जिस पति दी बुराई करने ओ, कोई कल्ली औरत उसी इकदम अपनाई लैंग। आमीन। कृपया याद रक्खो, तुं'दे गी मकसद ने आभारी होना ऐ। तुसें गी जानी बुज्झी के ओह् निं करना, अपने गी चिड़चिड़े कन्नै बदमिजाज निं बनने देओ। शकैतां कन्नै भिनभिनाना शुरू करन तो मना करो। हर समें चीजां दे बारे च कुसै गल्ल दी चिंता ना करो। प्रभु चाह्न्ने हन अस शांत रेहिये। कन्नै मसीह दी शांति तुं'दे दिलें च राज करे, कन्नै जज दा कम्म करे। जज कु'न होंदा ऐ? जज एह् गलाना ऐ कि कु'न जित्तेआ ते कु'न हारेआ। इस आस्तै साकी इक कम्म एह् करना ऐ कि शांति ने अपने जीवन च राज करन देना ऐ। प्रभु ने साकी इस आस्तै इक शांति देई ऐ, कैंह् कि अस जानी सकन जिसलै कोई चीज स्हेई होए जां गलत। प्रभु शांति दे मालक हन। कन्नै उन समस्यावां चों कुछ जेह्ड़ी इस समें तुसां चों काफी हन, कन्नै ओह् कुछ समस्यावां जिन्हां दा मैं जीवन च सामना करेआ ऐ। आमीन। जि'यां मैं अज्ज सवेरे गलाया हा, अस अक्सर बेवकूफी दे कम्म करने आं, कुछ एहो जेह् कम्म करने आं जिन्हां च समझदारी निं होंदी। फिर अस चाह्न्ने आं कि प्रभु सब स्हेई करन। शांति गी अपने जीवन च फैसला करन देओ। याद रक्खो, जे तुस कुसै कम्म दे बारे च शांति निं ऐ, तां उसी मत करो। तुस चाहे उसदा कारण समझी निं सको, पर तुसां गी उसदे समझने दी चिंता निं करनी। तुस कुसै गी एहो जेहा गलाने ओ कि मैं तुसां कारण निं दस्सी सकना, पर मैं उस पार्टी च जान दे बारे च शांति निं मसूस करा दा। जां फिर मैं खुद कारण बी निं जानदा, पर मैं ओह् चीज खरीदने दे बारे च शांति निं मसूस करा दा हा। तुं'दे अल शायद पैसे हन, पर शायद ओह् समें स्हेई निं ऐ। मन्नेआ तुं'दे अल पैसे हन, पर प्रभु जानदे हन कि अगले कुछ म्हीनेआं च तुं'दे गी उस पैसें दी लोड़ होने आह्ली ऐ। इस आस्तै शांति दा मार्गदर्शन लैना सिक्खना चाहिदा ऐ साकी। मैं चाह्न्नी आं कि तुस इक वादा करो, इत्थै बैठे दे सारे लोकी कन्नै टीवी द्वारा दिक्खन आह्ले सारे, एह् तुसां दे कन्नै प्रभु दे विच रेही सकनी ऐ। एह् तुं'दे जीवन दी सब तों ज्यादा जरूरी आशीष होई सकनी ऐ। तुस जिस चीज दे बारे च शांति ना होए, ओह् ना करो। आमीन। कन्नै तुस जिस चीज दे बारे शांति होए, ओह् करो। अपने अंतःकरण दी दबाई के शांत रौह्ने दी उम्मीद मत करो। जे तुं'दे गी शांति चाहिदी ऐ, तां तुसें गी अपना मन स्हेई गल्लां पर लाना चाहिदा ऐ। यशायाह 26 दे अनुसार, "ओह् जिस दा मन मिगी पर लग्गेआ रैंह्दा ऐ, मैं उसने रखंग पूरी शांति च।" इस आस्तै सचमुच जरूरी ऐ कि तुस कुस्सै पर मन लगांदे ओ। यूहन्ना 14:27, आओ इसने पढ़ने हन। यूहन्ना 14:27, आयत 27 च, "मैं तुं'दे गी शांति दे जाना आं।" यीशु ने स्वर्ग दी ओर जान तो पैह्लां गलाया हा, मेरे विचार ने ओह् बड़ा कुछ आखी सकने हे, पर उन्हां गलाया, "मैं तुं'दे गी शांति देई जाना आं। अपनी शांति तुसां ने दिंदा हा, जि'यां संसार ने दित्ती ऐ, मैं तुसां ने निं दिंदा। तुं'दा मन ना घबराए, कन्नै ना डरे। आपूं गी अशांत, अस्थिर, डरपोक, चिंतित, भयभीत बनन ना देओ। अपने गी भयभीत ना बनन देओ, अपने गी सैह्मने ना देओ।" केह् कोई समझे करदा ऐ? तुसां गी एह् गल्ल समझनी ऐ, तुं'दे अल शांति ऐ, तुं'दी आत्मा च तुं'दे अल उन्नी शांति ऐ जिन्नी तुसां गी लोड़ ऐ। तुं'दी रूह ऐ। मैं हर समें हताश कैं रैह्ना, कि'यां कि तुस एहो जेहा रैंह्दे ओ? कैंह् कि तुस होन दिन्ने ओ। तुस इसगी अपने जीवन च इजाजत दिन्ने हन। तुस अपने मनै दी सुनदे ओ। तुस अपनी आत्मा कन्नै चलन दी बजाए भावनावां कन्नै जींदे ओ। मैं तुआकी बधिया उदाहरण दिन्नी आं कि मेरे ञ्याणे सहायक इत्थै बाह्र आंग। तुं'दे गी एहो जेही जगह खड़ोना ऐ जित्थै कि तुआकी सारे दिक्खी सकन। इस आस्तै इस कुर्सी गी 1 मिंट वास्तै इत्थों खसकाओ। ठीक ऐ, हुन चलो असां हुन बनाने आं इक छोटा जेहा प्यारा जेहा इ'यां। पर याद ऐ ना, मैं पैह्लें निर्देश दित्ते हे? खरा, तां तुस इत्थै खड़ोने ओ। हां, बिल्कुल इ'यां, बस उस तो थोह्ड़ा पिच्छे। ठीक ऐ, हुन एह् इक उस तरह दा डिजाइन ऐ जि'यां अस मनुक्ख दे तौर पर हुंदे हन। एह् तुसां दे शरीर दा प्रतीक ऐ। मैं सब निं बनना चांह्दी, पर हमेशा शरीर थोह्ड़ा बेवकूफ हुंदा ऐ। सो शरीर सिर्फ सुंदर दिक्खना कन्नै बनाव श्रृंगार जानदा ऐ, पर अपना ध्यान रक्खना चांह्दा ऐ। केई बारी ओह् आलसी बनी रैह्ना चांह्दा ऐ, बस लेटना, बेही के रौह्ना चांह्दा ऐ, कुछ निं करना चांह्दा। जिसलै उट्ठना ऐ तां थोह्ड़ा सज्जना चाह्न्ना ऐ। जीव सच्ची बुरे हाले च हुंदा ऐ, कन्नै साकी कदी पता निं हुंदा साढ़ा जीव केह् करने आह्ला ऐ। ओह् 1 मिंट रैह्ना ऐ, पर दूजे मिंट जां कुछ मिंटां बाद ठहाके लाना ऐ। ओह् हमेशा कुछ समझने दी कोशिश करदा रैंह्दा ऐ। ओह् हमेशा कुछ समझने दी कोशिश करदा रैंह्दा ऐ, कन्नै फिरी परेशान हुंदा ऐ जे कुछ होई जाए तां ओह् फिरी हताश होई जंदा ऐ। कन्नै उसदे बाद एह् सचमुच सराहनीय ऐ, शांत देवदूत समान जोड़ी, एह् बड़ा मजाकिया ऐ। जोड़ी ने गलाया, जिसलै में उन्हां गी दस्सेआ ही कि में उन्हां तो एह् करवाना चाह्न्नी आं, किन्ना खरा होंगा जे साढ़े अल्ल पंख बी होन, उन्नै इस गिरजे चों पंख तोपी ले। तुस सारा कुछ हुन इसने दिक्खो, एह् सचमुच किन्नी शांत ऐ। तां गल्ल एह् ऐ कि तुं'दे अल्ल इत्थै अंदर ओह् सब ऐ जिसदी तुं'दे गी जरूरत ऐ। पर तुं'दे गी बाकी दी इस गंदगी ने पार करी के इसी प्राप्त करना होग। उसी प्राप्त करने आस्तै में पिछले 32 साल गुजारे हन लोकां दी सखाने आस्तै शरीर दे बारे च। कन्नै एह् शरीर ऐ कि दोऐ शरीर हन। तुं'दा शरीर, जिसलै बाइबल असां की गलांदी ऐ, "शरीरे दे द्वारा मत चलो," उसदा मतलब एह् ऐ, तुं'दा शरीर कन्नै तुसां दा जीव। तुं'दा जीव, एह् तुं'दा मन, तुं'दी इच्छा कन्नै तुं'दी भावनावां, शरीरे पर लग्गेआ मूंह, एह् दस्सना ऐ, इच्छा कन्नै भावनावां की मसूस करनी ऐ। इस दा दूजा पैह्लू एह् होई सकना ऐ, शायद तुस प्रभु च इन्ने समझदार हन कि इन दोवां गी क्रूस पर चढ़ाई दिंदे हन। शरीर आस्तै मरने दा तरीका एह् ऐ कि तुस आइंदा उं'दी मंग पूरी निं करदे। तुं'दा शरीर चाहे किन्ना बी तमाशा करी ले, पर फिर बी तुस अपनी रूह ते एह् फैसला करंग, "में तुं'दे गी निं सुनगा।" तुस अपने गी थकाई देओ, जिन्ना चाहे तमाशा करी लेओ, हर उस गल्ल गी समझने दी कोशिश करी लेओ जेह्ड़ा तुस समझना चांह्दे ओ। तुस दिन भर आत्म दया च डुब्बी रेहो, पर में तुआकी गिरजे ले जाई के एह् गलानी आं, कन्नै अस कुसै दी मदद करने आह्ले हन, कन्नै तुस मिकी पर शासन निं करग, तुस आइंदा मिकी पर हुकम निं चलाई पांग, तुस मिकी कुछ गलाई निं सकन, कन्नै तुस मेरे पर शासन निं करी सकंग। अस आत्मा कन्नै चलना सिक्खने आह्ले हन। आमीन। में तुं'दे गी इक गल्ल दस्सनी आं जेह्ड़ी मिगी बड़ी मजेदार लग्गी। जिसलै में एह् करने दी योजना बना दी ही, में सोचेआ मेरी टीम च एहो जेहा कु'न ऐ जेह्ड़ा इकदम एह् करन आस्तै मन्नी जांग, कि'यां कि ओह् जानने ओ में इसदी योजना बनाई ही अज्ज दपैह्‌रे। इस आस्तै में सोचेआ जोड़ी शरीर दा रोल बड़े खरे तरीके ने करी लैंगी। फिर में सोचेआ मैट जीव दा रोल खरे तरीके तो करी लैंगा, कन्नै ओह् बड़े भरोसे लायक लग्गा, कन्नै उन्हां गी ज्यादा सखान दी लोड़ निं होंग। फिर में सोचेआ एह् गलत तां निं होंग, इन सारेआं गी इक आदमी दा प्रतिनिधित्व करना ऐ। कन्नै मेरे अल इक जनानी, इक आदमी, दो गोरे लोक, कन्नै इक काला आदमी ऐ। एह् स्हेई रैंह्गा? अचानक प्रभु ने गलाया ऐ, "एह् वधिया रैंह्गा, कि'यां कि मेरे च तुस सब इक ओ। तुस सारे मेरे च ही हन।" आमीन। एह् वधिया ऐ ना? आमीन। तुसां जाई सकने ओ, तुसने बड़ा वधिया कम्म कीता। शुक्रिया। इक तरीका जिस तो तुसां दी आत्मा कमजोर कन्नै मजबूत होई सकदी ऐ, इक तरीका जिस तो तुस शांत रैह्न दी काबलियत पाई सकने ओ, ओह् ऐ शरीर दी मंगा गी अनसुना करी के। उसने ड्रामा करने देओ, जेह्ड़ा चाहे करने देओ, पर तुस ओह् करने आस्तै चुनना ऐ जेह्ड़ा तुस जानदे ओ कि स्हेई ऐ। तुस शांति ने तुप्पो। कन्नै अज्ज इत्थै इक फैसला करो, "शांति मेरी ऐ, में उसने दिक्खेआ ऐ, में उसने प्राप्त करगा। जे कोई करी सकना ऐ तां में करगा। में प्रभु दी औलाद आं, एह् मेरी जगीर दा इक हिस्सा ऐ। कन्नै एह् में अपना, सुन ले शैतान, में अपना जीवन हर समें परेशान, हताश, हतोत्साहित कन्नै उदास रेही के, कन्नै अग्ग बबूला रेही के नेईं बतांग। में भावनावां दा गुलाम निं रैंह्ग। में प्रभु ने मदद आस्तै प्रार्थना करदा। में प्रभु ने मदद दे आस्तै में प्रार्थना करा दा हां, प्रभु, मिगी मदद करो।" कृपा यूहन्ना 14:27 फिर तो लगाओ। मिगी खुशी ऐ कि तुस प्रभु तो मदद आस्तै प्रार्थना करा दे हन, पर में पैह्ला ही दस्सी चुकी आं कि तुसां शांति दे आस्तै प्रार्थना करन दी लोड़ निं ऐ। तुस प्रार्थना करो कि तुं'दे गी ज्ञान मिले, उस शांति ने प्राप्त करन दे बारे च प्रार्थना करो कि तुस स्याने बनी के शांति ने चुनो, बजाए इद्धर-उद्धर फिरी के पर्वत दे निराशा च चक्कर काटने दे। में तुसां गी शांति देई जन्ना हां, अपनी शांति तुआकी देई जन्ना हां। जि'यां संसार दिंदा ऐ, में तुआकी निं दिंदा। तुस दा मन ना घबराए, कन्नै ना डरे। अपने अशांत, अस्थिर, भयभीत, चिंतित, डरपोक बनन कन्नै सैह्मत निं दे। तुआकी एही करना ऐ कि एह् गलाना बंद करना ऐ, "में लाचार आं। काश, मिगी शांति मिली होंदी। काश, में उन समसमौला लोकां चों इक होंदा। में बी इत्थै बेही के इच्छा करनी ऐ। मेरा मतलब, में अपने शौहर दे जि'यां निं ही।" डेव जन तो शांत हे। उं'दे आस्तै अपनी चिंता छड़ना आसान हा, कि'यां कि ओह् बिल्कुल परवाह निं करदे। पर में करदी आं, में हर चीज दी परवाह करदी आं। में उन्हां लोकां गी निं समझी पानी जिन्हां तो पुच्छो, "तुस अज्ज रातीं केह् खाना चाह्ङ?" कुछ बी चलगा। पर में इस गल्ल दी योजना बनाई के कि कल में घर पुज्जी के केह् खांगी। मिगी परवाह ऐ। मिगी हर उस चीजै दी परवाह ऐ। में इक दिन अपनी धी दे सामने सोह्ना पजामा खरीदने दा प्रस्ताव रक्खेआ। उ'न्नी गलाया, "मिगी निं चाहिदा ऐ। में कुछ बी पाई के सोई सकनी आं। में सौंदे समें बी मेल खाना पाना चाह्न्नी आं, सोह्नी दिक्खना चाह्न्नी आं।" खरा होंदा ऐ जे एहो जेही कुछ चीजां दी फिकर निं करना, पर में करनी आं। इस आस्तै मिगी सिक्खना पेआ एह् शांति ग्रैह्ण करना। कन्नै में तुआकी दस्सना चांह्दी आं, कन्नै भरोसा करो जे कोई बी मनुक्ख शांत होना सिक्खी सकना ऐ। में जाननी आं, कि'यां कि में सिक्खेआ ऐ। जे तुस इस समें प्रोग्राम दिक्खा दे हन, तां तुआकी दिलासे दी जरूरत ऐ जां शांत होने दी जरूरत ऐ। में चाह्न्नी आं तुस इस वचन गी ध्यान नै सुनो। यूहन्ना 14:27, "में तुआकी शांति दे जन्ना।" यीशु ने गलाया, "में अपनी शांति तुं'दे गी दिन्ना हां।" साकी शांति आस्तै प्रार्थना करन दी लोड़ नेईं ऐ। साढ़े अल ओह् ऐ, कि'यां कि यीशु ने साकी ओह् दित्ती ऐ। इस आस्तै साकी प्रार्थना करनी चाहिदी ऐ कि अस उस शांति द्वारा चलिए जेह्ड़ा साढ़े अल ऐ। पर मेरे विचारे ने असां चों बड़े सारे गलाने हन, "हे प्रभु, मिगी शांति देओ, शांति देओ, शांति देओ।" जिसलै उन्होंने पैह्ले ही गलाया कि "में अपनी शांति तुआकी दिन्ना ऐ", में मन्ननी आं कि शांति आत्मा दा फल ऐ, कन्नै सुच्ची आत्मा असां च ऐ। इस आस्तै तुसां एह् कैं निं गलांदे कि "मेरे अल शांति ऐ"? तुसां इ'नें इस हर दिन 25 बारी गलाना चाहिदा ऐ, तां शायद एह् तुसां आस्तै सच्चा ज्ञान बनगी। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।